जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप सब्बो झन के हमर चैनल कविता वर्मा सीजी ब्लॉग्स मा। आशा हे संगवारी हो, आप सब्बो झन स्वस्थ हव, मस्त होहू। हमन भी अच्छा हन संगवारी हो। एदे मैं अभी ऊपर में आए हव, मस्त हवा भी चलत हे, कुनकुन कुनकुन, अउ धूप भी हे। त एदे थोड़ा ऊपर में आए हव संगवारी, तो इहे मैं टहलत रहे हव, कपड़ा सुखाए बर कहिके आए हव। एदे छत, मौसम बहुत मस्त लगत हे, धूप भी हे अउ थोड़ा हवा भी चलत हे। अच्छा लगत संगवारी हो, देख सकत हव एदे कतना हवा चलत हो, तो एदे कपड़ा वगैरह मन उड़ात हे, एदे चुनरी वगैरह मोर भी कपड़ा मन। तो संगवारी हो, मैं कमेंट में पूछे रहे हव कि मोर वॉच टाइम अउ व्यू घटत कैसे हे, इसे करके। तो एक झन दीदी कमेंट करे रहिसे, त धन्यवाद दीदी, मोला बताए हस त वो घटत बढ़त रहिथे इसे करके। तो अउ एक चीज अउ पता चलिस हे कि ऊपर वाले जो वॉच टाइम अउ व्यू हे, वो घटत बढ़त रहिथे, अउ जो नीचे वाला हे ना, ओला देखे बर बोलिस हे, मतलब एक भैया अउ जो मैं देखे हूँ तो संगवारी हो, तो जेकर भी इसी घटत बढ़त होही व्यू हा, मतलब ये प्रॉब्लम होही, ते मन डरहू मत, वीडियो बनाए बर छोड़हू मत कि कैसे हमर व्यू नीचे जात हे, मतलब कम होत कहिके, अउ व्यू कम ज़्यादा होवत रहिथे, इसे करके बोलिस हे। तो जो नीचे में रहिथे ना, वो हरे असली, ओला देखहू संगवारी हो, ठीक है ना। मैं भी कैसे, मैं कंफ्यूज हो गए हूँ, कैसे एकदम अचानक से पूरा कम होते जात रहिस हे संगवारी हो, मतलब 300 हो गए रहिस लगभग कहिबे तो। तो वो हा सीधा मोर वो 250 में आके अटक गए, अउ 250 से अउ नीचे होवत जात हे संगवारी हो हा। त फिर बढ़ जथे अचानक से, फिर से घट जथे। त मैं ओम ध्यान नहीं देवत हव, मैं अपन वीडियो कंटिन्यू रखे हव संगवारी हो, मैं अपन ब्लॉग ला रोकत नहीं हव कि कैसे ये सब होत हे इसे करके। त आप मन साथ भी ऐसे कुछ प्रॉब्लम होत होही, त आप मन भी ओमा ध्यान मत दूहू, है ना। आंगनबाड़ी गे रहिस का रे? हाँ। त कउखन आगे आंगनबाड़ी ले? छुट्टी करा दी। काबर रे? काबर छुट्टी करा दिस? मीटिंग में जात हे। अउ काय हे लगाएस ते ह माथा में? चंदन। ऐसने कोनो चंदन लगाथे? देखा संगवारी हो, एकर चंदन लगई ला बेंदरी के। अउ चंदन एक हाथ हे। अच्छा, कहाँ के लगाए हे तेला बता गा? कहाँ के लगाए हे? हाँ? यहाँ इसने कहाँ हे, पीला वाला हे? नीचा। चल बोल। का बोलबे? लेन बोल ना। ओ दिन बोलत रहिस नहीं, महू लेन चाची के वीडियो में। ले अब ले। जोहार संगवारी हो, चाची के चैनल वीडियो को, चैनल को सब्सक्राइब कर देहू। अउ ओकर ले आगे अउ कुछु काय करत हो संगवारी हो? का करत हो संगवारी हो? बाय बाय, टाटा। ए दादा। नहीं बोला है वैसने माऊ। कैसे हो संगवारी हो सब झन? कमेंट करके बताहू हमर चाची के चैनल मा के दे। कैसे हो संगवारी हो? कैसे हो संगवारी हो? कमेंट में कमेंट मा बताहू। अउ माऊ अच्छा है ना माऊ, ते बढ़िया हस ना? हाँ, ते कैसे करथस मेघा, वो काय? हाँ? वो काय? बॉल हे का? ओला कैसन साफ करत हस घिस घिस के भाई? ये गंदा हो गया। हाँ। कहाँ गे रहे ते हा? ओए बदमाशी की दुकान। नीरज, कहाँ गे रहे? कहाँ हे तोर बहिनी गंवा गे? दादा, एकर बहिनी गंवा गे रे, माऊ गंवा गे। गिर जाबे, गिर जाबे, चाहे ती। एकर बहिनी गंवा गे ना मेघा? हाँ। गए नीरज, जा ढूंढबे, अब कहाँ हे ओहा तेला। एकर डोकरी दाई आत हे। तो लुगरा गिर गे रिहिस वो दाई। नीरज, तोर बहिनी गंवा गे। रो बेटू, रो दे। आ ना माऊ, जल्दी आ, कहाँ चल देस वो माऊ कहि दे। रो तो। यहू लगाए बहिनी उसने चंदन। इकर मन के कोन चंदन लगाथे, देखा तोर चंदन ला। अरे, बहुत सुंदर चंदन लगे हे बाबू। दीदी के चिल्लात हे नाही, दीदी कहि दे। दीदी, आ जा। हाँ, ये तोर दीदी कपड़ा हे, हाँ, वही, हाँ। त दीदी कहाँ हे? माऊ गंवा गे ददा। नीरज, माऊ गंवा गे। जोर से चिल्ला, दीदी कहि तो। दीदी। नीरज गंवा गे कहाथे। नीरज, ए दे, माऊ, आ जा। मत बुला भाभी। आथे। इकर मन के शैतानी चलत हे दुनों झन के। अरे पगली हो। नहीं आत नीरज, अरे माऊ, माऊ नीरज नहीं आत हे। संगवारी हो, मैं ह तो कपड़ा वगैरह सुखा डरे हूँ, अभी नीचे उतरत हूँ, त बने रहो संगवारी हो ब्लॉग में कंटिन्यू, ठीक है। नीरज, अभी शाम हो गए हे संगवारी हो, ये दे तब मैं का के कृष्ण भगवान बर्थडे। ओ जन्माष्टमी कथे ओला। भगवान के बर्थडे है। का बोला था जब बोल? मोर बर्थडे के दिन कृष्ण भगवान के बर्थडे। अच्छा। हाँ। कृष्ण भगवान के बर्थडे के दिन तोर बर्थडे हे नोनी। हाँ। जान डरेच। भगवान पहली आए रिहिस त जी। मौसम आज मस्त रिहिस ना मेघा, आज बने धूप करिस अउ हवा चलत रिहिस, बने लागत रिहिस। हाँ। हाँ, अउ मेघा ल धरे जोर से, का धरे? खांसी। खांसी। अब एला दवाई खा कहाथे एकर माँ ह, त लड़की दवाई नहीं खाओं कहिके एक बार खाथे संगवारी हो, बतावा, एक बार खाही त एकर खांसी मिटा जाही कइसे मेघा? हैं? बता तो। एक बार खाथे त नहीं मिटावत के दवाई ये खाए बर छोड़ दे हे, ले बता। ऐसे हे मेघा। कैसे? अउ पढ़ाई कैसे चलत मेघा तोर, बता तो। घटिया। घटिया? कैसे घटिया चलत? पढ़ाई कछु होवत ही नहीं है। त स्कूल में नहीं होत हे, त घर में करे कर मस्त। घर में करबे त होही तैयारी गा। ट्यूशन में भर भर के पढ़ाई करत हे। आगे से भी तो ट्यूशन के बजे छुट्टी होथे, मोला समझ नहीं आय। 4 बजे हमन जाथन। हाँ। और 5:30 बजे छुट्टी होथे। अच्छा, आधा घंटा। हाँ। आधा घंटा की होगा, 1.5 घंटा। हाँ। अउ पढ़ाथे का? अउ एक आध पाली अउ पढ़ाथे शायद। हाँ? तू ही बस मतलब पढ़ाथे त तुम्हर बाद अउ कोई आथे? नहीं, पहली, दूसरी, तीसरी, चौथी, पाँचवीं। अच्छा। छठवीं और सातवीं तक। अच्छा, उतना तक आथे। हमर मोहल्ला के शाम कन के माहौल संगवारी हो, गाड़ी मोटर चलत हे सड़क में, ये दे देख सकथव, लइका मन चिहिल चहाल खेलत हे एती ओती। ये दे, कैसे मेघा, अते कैसे नहीं गे तोर संगवारी मन कन खेले बर? ओ मन अंते चल दे हे, गाँव चल दे हे। ये दे संगवारी हो। संगवारी हो, ये दे मैं ह ऊपर ले नीचे आ गे हूँ। शाम हो गे, शाम के 6 बज गे संगवारी, लगभग नल भी खुल गे। त अभी मोर हो गे चाय पिए के समय, त अभी मैं चाय ला रखूँ, फिर जाथों नल ला देखूँ संगवारी हो। टंकी थोड़ा देर में भर जाथे, मतलब इसी 5 मिनट 10 मिनट बाद, 6-10 में ना हमन एती ला लेथन भरे बर, घर पिए बर टंकी हो जाथे संगवारी हो। त अभी उतना ही टाइम होने वाला है, त जात हूँ पहली मैं ह देख के आहूँ कि पानी भरा गे टंकी में कि नहीं, काबर कि कभी जल्दी कभी लेट खुलथे नल ह, एके समय में नहीं खुले, 2 मिनट 3 मिनट आगे पीछे होवत रहिथे। तभी चल संगवारी हो, मैं ह चाय ला रख देत हूँ, तब जाहूँ पानी भरे बर, पानी भर के फिर खाना पीना बनाहूँ संगवारी हो, है ना। नीरज एक से एक कमाल करथे संगवारी हो। अभी अपन दोनों चप्पल ला फेंक दे रहिस नाली में, त बबा हेरिस से डंडा में करके, अउ ओला मारे बर लेबे नहीं, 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 नहीं के हाथ लगे करथे। बड़ा बदमाश लइका सही में, बहुत शैतान है, कुछ भी ला डार देथे नाली में भाई, लइका के समझ नहीं आए। एकर शैतानी ज्यादा है। पीट एला, पीट, पीट।